छत्तीसगढ़ म बेरोजगार मन ल सरकारी नौकरी पाए के मिलिस सुनहरा अवसर। सुप्रीम कोर्ट द्वारा आरक्षण के बहाली के संग प्रदेश म सरकारी नौकरी म भर्ती के सिलसिला हे लगातार जारी। रोजगार अउ प्रशिक्षण विभाग कति ले आईटीआई म प्रशिक्षण अधिकारी के 366 पद बर होही भर्ती। शिक्षा के बदलत वातावरण म हिंदी माध्यम स्कूल के क्रेज होवत हे खत्म। ये 4 ले 5 साल म हिंदी माध्यम स्कूल ल लगिस तगड़ा झटका। छत्तीसगढ़ के लगभग 2000 हिंदी माध्यम के स्कूल हो चुके हे बंद, त उहें अभी भी आर्थिक मंदी के दौर ले गुजरत हे कई स्कूल। नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल के बड़े बयान आइस आघू, कई कांग्रेस नेता के बीजेपी म आए के कहिस बात। कहिस के कांग्रेस के एक दू लोगन ले हे संपर्क, कई कांग्रेसी नेता मन के प्रस्ताव हे पेंडिंग, चुनाव ल देखत बीजेपी म होही शामिल। जगदलपुर के एक ज्वेलर्स दुकान म शुक्रवार देर शाम उठाई गिरी के होइस घटना। सदर वार्ड मेन रोड स्थित देवेंद्र ज्वेलर्स म 7 लाख के जेवर म अज्ञात युवक करिस हाथ साफ। मौका म कोतवाली पुलिस सीसीटीवी फुटेज ले युवक के करत हे पहचान करे के कोशिश। छत्तीसगढ़ म अब कोरोना होवत हे कम। आज 1084 सैंपल के जांच म 63 लोगन के रिपोर्ट आइस पॉजिटिव। उहें, सरगुजा जिला म कोरोना ले एक मरीज के होइस मौत, 364 मरीज होइन ठीक। प्रदेश म अब एक्टिव मरीज के संख्या होइस 1143। बिलासपुर के कोटा थाना क्षेत्र के ग्राम अमने म बंद कमरा म मां अउ ओकर 2 साल के मासूम बेटी के फांसी के फंदा म लटकत मिलिस शव। मासूम बच्ची ल पहिली फंदा म लटका के महिला ह आत्महत्या करे के पुलिस जतावत हे आशंका। सूरजपुर विश्रामपुर थाना क्षेत्र म शादीशुदा गर्लफ्रेंड ह अपन प्रेमी के संग मिलके पूर्व प्रेमी के कर दिहिस हत्या। पहिली तीनों साथ म बइठ के पीन शराब, जेकर बाद महिला अउ ओकर प्रेमी ह शख्स के गला दबा के उतारिस मौत के घाट। पुलिस ह महिला अउ प्रेमी ल करिस गिरफ्तार। बिलासपुर सिविल लाइन थाना क्षेत्र मसानगंज सरजू बगीचा म दिन दहाड़े महिला के घर म चोर मन 50,000 कैश समेत 10 लाख रुपया के माल करिस पार। महिला ह घर म नहाए बर गए रहिस बाथरूम, महज आधा घंटा म चोर मन पइसा अउ गहना लेके होइन फरार। अउ राजनांदगांव म जवान मन ल मिलिस बड़का कामयाबी। जवान मन 1 लाख के इनामी नक्सली ल करिस गिरफ्तार। सर्चिंग पार्टी ह मदनवाड़ा थाना क्षेत्र के जंगल म भरमार बंदूक के संग हथियारबंद नक्सली ल धर दबोचिस।